अच्छा तो एक कवि जी खाली अदमीने के गलती ना है। अरे माना तानी मान जोगे बानी रहू अमरत रोज रोज देला तू तो कमरा में सरत रोज रोज देला तू हई बॉडी के तिजोरी ना लुटाए वाला बा हई बॉडी के तिजोरी ना लुटाए वाला बा छोड़ी छोड़ी होठ लाली ना ओराए वाला बा सुंदर माला और 101 रुपए का पुरस्कार बिरहा के बहुत सुंदर कलाकार गौरी शंकर यादव जी रेवतीपुर गाजीपुर के पावन धरती से आपके तरफ से भैया के तरफ से पुरस्कार आइल बा। भैया के बहुत बहुत प्रणाम। जो हो अपने कला के माध्यम से और अपने संगीत के माध्यम से और अपने विवेक से गवावे का काम सुभद्रा चौहान जी के भैया करलन। परम पिता परमेश्वर का कृपा हो, पंच का आशीर्वाद लगे। चरणों में प्रणाम। सब भैया लोगों के प्रणाम।